अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह। और तुझ जाना कि रात गई साल बई वारिया गाम गई इनवालो वारिया बागवल गई इनवालो और यमन वनकस अख पहाड़ पे पे बिचारन गुड़े कर कटे कर दवा तक इस्तेमाल और वनकस आश कि मे बेहतरीन मेव द्रामुत मगर अल्लाह ताला से मंजूर कह और सन यह बदकस्मती कि साल बरी गई और वारिया इलाक अत गिरफ्त मज आए और यह साल बरी गई अड़न जाए गई 3-4 मिनटन अड़न जाए गई 5 मिनटन और कहीं तक रोद नमर बागबानी यह जाए साल बरी गई और अमिस जमींदारस पे हिम्मत हारन कह अमिस पे पन्न कठन पे खड़ा गसन और यह अत बागस मज गसन अत करें अगर यह कह लंड फुटमुत अमिस पे कैंची सत लंड चढ़न ठीक पे ठीक और इस यह पन इस ूंट डैमेज गमत अमि डोट समिस पे तुलन यह बाग साफ कर तो यह बिल्कुल यह नष्ट कर ठीक इस पत्थर यह मवाद पेमुत अमि डोट सत ठीक और अम पे क्या कर सोन बोय अमिस हिम्मत हारन कह यह कर दवा 4 पे 48 घंटन तक कर दवा अमिस प्रारन कहें चाहे रूद अगर आमिस दवा कुन हालत मज कर ताकि सोन ूंट ताकि सोन क्रॉप यह गोस बी इन्वॉल्व फंगस मज गसन कहें क्या यीचा नमी रोज बागस मज यूचा मॉइस्चर रोज बागस मज और यूता गि फंगल इन्फेक्शन यह जोर अम बगैर अम पे हे स्केप तम पे हे प्रोडिबिलिटी तम पे हे आल्टरनेट गसित इसलिए यह बचाने मूजूब अमिस जमींदार जरूरी सैनिटेशन कर अत बागस मज ठीक सैनिटेशन मतलब यह पन आ वसित यह पन ुन ूंट पे वसित तुलन बेक जाए यह बाग नबर छकन और अम खुद क्या कर जमींदार बोय बिचार कर सुबह वोत 4 पे 48 घंटन तम मे दवा कर ज़रा यूनिवर्सिटी रिकमेंड कर बेहतरीन दवा यह कम्बिनेशन और कर दवा आ गो ज़ाइन प्लस हेक्साकोनाज़ोल ये अवतार वन और यह कर 150 ग्राम पर 100 लीटर ऑफ वाटर और अगर यह तेल कर कार्बनिज्म प्लस मैनकोजिब ये 200 ग्राम 100 लीटर आबस त्रावन या अगर यह तेल कर कैप्टान प्लस टिबिकोनाज़ोल या शामिर वन यह कर 200 ml 100 लीटर आबस और अमिस स्प्रे कर 48 घंटन अंदर 4 पे 48 घंटन अंदर ताकि यह माइक्रोबियल इन्फेक्शन ताकि फंगल इन्फेक्शन या बैक्टीरियल इन्फेक्शन यह दूर और सोन बाकी ूंट यह बचे या ये ूंटस थोड़ा कम गोमुत और यह बचे इन्फेक्शन नश ताकि यह ूंट रोज और यह बोड़ तो यह कर रिकवरी वन ग सेल डिवीजन वन हे बोड़ गसित और अच्छे यह उम्मीद पत्थर त्रावन कह और अल्लाह ताला उम्मीद यह कि बूदस नाबूद कर नाबूदस बूद कर इसलिए जमींदार गह पन यह बाग इथे पे दपे ना अत गई साल बरी वह गस बागस मज कहें हाँ दिलस लगान कि मे गो नुकसान जबरदस्त दिलस जबरदस्त ओजर्द गसान कि वह गस बागस मज कहें मगर ना अमिस लेफ त्रावन पत्थर और थोद वोतन बागस बे गसन और यम फंगिसाइड इस्तेमाल कर अम पे गसन 5-6 दो गसन पत और अम पे कर न्यूट्रेंट ठीक चाहे NPK कर सह रिकमेंड 3 ग्राम या 3 ml 100 लीटर 1 लीटर सह 3 ml 100 लीटर और अम पे कर अमिस स्प्रे और अम सत गई रिकवरी अम सत क्लोरोफिल तुंदिस पन वतरस मज ये लीफन मज यह और सेल डिवीजन गई ज़्यादा या कैल्शियम प्लस बोरान ये कर जिंक अत मज आज मल्टी न्यूट्रेंट यह कम्बिनेशन मज और यम हेन इस्तेमाल कर 1-2 लट कर और इंशाल्लाह सेल डिवीजन गई ज़्यादा रिकवरी गई ज़्यादा यह इन्फेक्शन तक दूर और बाकी मेव यह बचे कुछ इलाकस पे कम कुछ इलाकस पे ज़्यादा और दुश्मन यह गुजारिश कर कि हिम्मत हारन कह 4 पे 48 घंटन तक तुम दवा बे वन बह अक लटे ज़ाइन प्लस हेक्साकोनाज़ोल यह 150 ग्राम 100 लीटर त्रावन कार्बनिज्म प्लस मैनकोजिब यह त्रावन 200 ग्राम अगर यह बन कैप्टान प्लस टिबिकोनाज़ोल यह कर 200 ml 100 लीटर आबस मज और अम पे कर 5-6 दो गसन अम पे कर न्यूट्रेंट्स ठीक यम सेल डिवीजन मज मदद कर रिकवरी मज मदद कर और यह सोन ूंट बचामुत और इंशाल्लाह रहमान यह गि रिकवर और यह इंशाल्लाह असल मार्केट तो हिम्मत हारन कह और बागस मज पे जरूरी गसन दी इजाज़त। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह।